ज्वजलपा। ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम मार्फत छिकपिन्त लसकुस यानाच्वना। जि छिकपिनि पासा, सदांया पासा, नुगः दुने पासा, जि सुलेन्द्र शाक्य। अले थौं थुगु स्वयाच्वनादीपिं हनेबहःपिं सकल भाजु मय्जुपिन्त छम्ह झी थौं पाहां कथं थन झाया धुंकल। गुम्ह पाहां धायेगु खःसा वय्कः खस भाषा ख्यलय् आपालं लोकंह्वाःसां नं वय्कः नेपाल भाषा ख्यलय् नं उतिकं वय्कः लोकंह्वाःम्ह छम्ह व्यक्तित्व खः। गुम्हेस्यां नेपाल भाषाय् नं आपालं हे कभर डिजाइन कीगु देबःया छाय्पा वय्कलं यानादीगु दु। लिसें वय्कः छम्ह फोटोग्राफी नं उतिकं हे नांजाःम्ह खः। सायद छिकपिन्सं छुं छुं तुकमाय् यानादिल जुइ। अवश्य नं वय्कः छम्ह हनेबहःम्ह छम्ह व्यक्तित्व खः, अनिल स्थापित। वय्कःयात लसकुस याये, छितः ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। हस्, सुभाय्। थुगु दु न्हाचः धयाथें नं छम्ह लोकंह्वाःम्ह छम्ह कभर डिजाइनर कथं जुयादी। तर छगू इलय् वय्कःसं ज्या यायां लिमलाःगु इलय् खःसा थौंकन्हय् चाहिँ छि चाहिँ गु ज्याभः म्हो जुल। छि व पेसा गु व ज्या चाहिँ थौंकन्हय् धर्मसंकटय् मलाः ला? केही हद चाहिँ अब थौंकन्हय् चाहिँ दक्व डिजिटल जूगु जुयाः चाहिँ क्यासेट चाहिँ फिजिकल सिडी क्यासेट चाहिँ पिकायेगु चलन तनावन। तर अय्सां नं चाहिँ गुंगूपिनिया चाहिँ छगू थःगु चाहिँ डकुमेन्टेसन तयेत चाहिँ याःपिं नं दु, आः नं कन्टिन्यू याःपिं नं दु। उकी मध्ये नं आः चाहिँ विदेशं अप्वः यानाः चाहिँ अमेरिकाय् च्वंपिं झी नेपालीत अझ चाहिँ धायेमाल धाःसा भुटनिजतय्सं चाहिँ वय्कःपिन्सं एकदम नेपाली भाषाया नेपाली म्येत पिकानाः, खस भाषाया एल्बमत पिकानाः अझ नं चाहिँ थ्व संगीत क्षेत्रयात टिके यानातःगु दु। वय्कःपिनिगु हे ज्याय् आः भतिभति चाहिँ उकी हे व्यस्त खः। धाइबलय् दुने न्हापा छि व कथं ज्या यायां लिमलाः, दक्वसिया हथाय् जुयाः चाहिँ छि छम्ह नांजाःम्ह पाखें चाहिँ डिजाइन याकेगु धकाः बिचाः जुयाः चाहिँ, तर छिपाखें डिजाइन याकेत नं यक्व दिं पीमालीगु। आः ला छि फुर्सद ई खः। तर न्हापा गु ज्या यायां लिमलाःगु इलय् नं थौंकन्हय् व गु ज्याभः धर्मसंकट न्हाचः धयाथें लाःगु अवस्थाय् छि न्हियान्हिथं थ्व पारिवारिक अले छ्यलेमाःगु झीगु झी धाइ ध्यबा धाइ नि, व कथं छ्यनाः जीविकोपार्जन गय् यानाः जुयाच्वन ले? व जितः चाहिँ जिगु फ्यामिली ब्याकग्राउन्ड धायेमाल धाःसा चाहिँ जि छगू मध्यम परिवारय्, न्यू रोडय् रञ्जनाय् जिगु छेँ। मला, जितः नये त्वनेत चाहिँ, द्यनेत चाहिँ द छुं हे मजूबलय् लिसें नं द थाकु मजू। अले व हे हिसाबं जिं क्यासेट पसः तया, क्यासेट हारती क्यासेट सेन्टर धया चाहिँ झीसं चाहिँ निमा रुम्बा, नेपथ्य, ट्यालेन्ट्स धया यक्व एल्बम त टच। उकिं चाहिँ सञ्जीव प्रधान, निमा रुम्बा, नेपथ्य एल्बम, मला, बबिन प्रधान, वय्कःपिनिगु पहिलो एल्बम म्येत जिमिसं पिकाना। तर अबलय् लिसें नं चाहिँ नेवाःया झी नेवाः जू जुयाः चाहिँ उकिं नं मध्ये नं काठमाडौंया मुटिलय् जिगु छेँ। अय् जुयाः चाहिँ जितः नेवाःया गबलें नं प्रब्लम मजू। र अबलय् लिसें छगू चाहिँ मजूबलय् लिसें छगू म्येलय् नं इन्ट्रेस्ट दु जुयाः नं चाहिँ जिं न्ह्याबलें नं चाहिँ नेपाली आर्टिस्टतय्त चाहिँ सहयोग याये धइगु जिगु मनया भावना। व कथं हे चाहिँ जिं वना। व हे भिंगु सायद मन तयाः नं जुइमाः, सायद आःतक चाहिँ मनूतय्सं चाहिँ जिगु व हे माया यानाः चाहिँ दक्वस्यां ज्या यायेत चाहिँ जि नाप ज्या यायेत चाहिँ आः नं मनूत चाहिँ लय्‌लय्‌ताः आः नं ज्या याःबलय्। व हे मनू नाप जिं चाहिँ 10औं एल्बम नं याना। मला, व हे मनू नाप। धायेबलय् अथे मदन दाइ, मदन कृष्ण हरिवंश दाइपिनिगु पति हे जिं 40-50 वटा, 40 वटा मल्याक हे जिं डिजाइन यानागु दु वय्कःपिनिगु एल्बमय्। धायेबलय् जिं सुनाप नं ज्या यायेत जिं चाहिँ जिगु धिबाया लागि मखु कि जिं जिगु ज्या क्यने, जिगु नेपाःया नां तये धइगु हिसाबं चाहिँ जिं ज्या याना आःतक नं। अले अय् जू जुयाः चाहिँ नयेगु त्वनेगु धइगु चिज झी आः थःगु द मां बाःनं जितः बियातःगु गुलि दु, बाःनं मांनं द बियातःगु दु, उकिं हे गाना नं च्वंगु दु। छगू चाहिँ नेवाः भाषाया या चाहिँ नेपाली भाषाया चाहिँ छगू चाहिँ विशिष्ट स्थान छगू चाहिँ विदेशय् नं चाहिँ झीगु चाहिँ थथे नं कभर डिजाइन जुइ धइगु जि न्हापां चाहिँ छगू इच्छा दुगु जू। व हिसाबं कथं हे जि वना र जिं ज्या याना क्यना नं, व याना मन दक्वस्यां याना यय्कल। छगू चाहिँ इन्टरनेसनल लेभलय् नं चाहिँ झी नेपाली नं छुं हे कम मजू डिजाइन याये चाहिँ। व छगू जिगु इच्छा व जिं व इच्छायात आःतक नं जिं चाहिँ पछ्याये यानाच्वनागु हे दु। थ्व दुने जस्तै, नकतिनि आकनं धयादिल कि 30गू 40गू मयाक छम्ह व्यक्ति, छम्ह मनूया उकथं नं डिजाइन यानादी धयादिल। थ्व अनिल स्थापित जुके स्पेसल छु खुबी दु ले, गुकी मनूत सदां छि नाप जक ज्या याये मन दु, छगू व चुम्बक छु दु व? अब जिगु बारे चाहिँ जिं चाहिँ सायद मेपिन्सं धाःसा अझ बांलाइ थ्व विषयलय् धइगु। तर अय्सां चाहिँ जिगु चाहिँ छगू हे चाहिँ उद्देश्य कि सुं हे सिंगरत चाहिँ जिथाय् वल कि चाहिँ या सुं सिंगर या सुं आर्टिस्ट नं जि नाप ज्या याइपिं मनूत चाहिँ जिं उइत चाहिँ डिजाइन पाखें जक मखु, मेमेगु कथं नं जिं हेल्प याये यक्व हे कोसिस याना नं। वय्कःपिन्त चाहिँ टेलिभिजनय् इन्टरभ्यू मिले यानाबीगु खः ला, या चाहिँ पत्रिकाय् न्हापा टाइमय्, अब थ्व टाइमय् ला मेगु हे जुल। व टाइमय् चाहिँ पत्रिकाय् पिकायेत बांलाःपिं सिंगरतय्त जिं प्रमोट यक्व हे याना जिं। अले अय् जुयाः नं सायद चाहिँ मनूत चाहिँ जिथाय् वल कि चाहिँ हिट जुइ, जि नाप जिं डिजाइन यात कि हिट जुइ धयाः नं मनूतय्त लगे जुइ। तर व जक मखु, जिगु चाहिँ छम्ह सुं मनू नाप नं चाहिँ छकः एट्याचमेन्ट दत कि चाहिँ लिपा तक हे व सम्बन्ध दइच्वनेमाः धइगु जिगु न्हापां चाहिँ धारणा दु, आः तक नं व हे खः। अले अय् जुयाः चाहिँ जिं जुन हिसाबं चाहिँ निस्वार्थ रूपं व नं एकदमै निस्वार्थ रूपं जितः वय्कःपाखें छुं नं माःगु नं मखु, जिं चाहिँ वय्कःया ट्यालेन्टयात चाहिँ दक्वसिबय् न्ह्यःने क्यनेबीमाः धयाः चाहिँ जि चाहिँ छगू चाहिँ माध्यम जक जुयाः चाहिँ वय्कःपिन्त चाहिँ सपोर्ट यानागु जुयाः नं सायद वय्कःपिं या वय्कः स्वयाः हे अले वय्कःपिं हिट जूलिसे चाहिँ मेपिं न्हून्हूपिं अझ चाहिँ जिगु प्रति चाहिँ अझ जि नाप आकर्षण अप्वः बढे जू थें च्वं का जिगु चाहिँ। थ्व दु नि, गथे कि आः छि छम्ह उकथं खस भाषी ख्यलय् ला छगू एक छत्र राज धाइ नि, जुयाच्वनादीम्ह खः, अन वयाः नेपाल भाषा नं दिउ खः छि। तर गु दइ मेपिं डिजाइनरत। हजुर। छि खनाः गुलि तक नुगः क्वातुक च्वं? छुं स्यू अथे? जिं न्हापा ला चाहिँ न्यना, तर जितः चाहिँ अबलय् चाहिँ खासै द चाहिँ व जि एकदमै व टाइमय् एकदमै व्यस्त टाइमय् चाहिँ यक्वस्यां धाइ, यक्वस्यां मनूतय्सं चाहिँ बिचं बिचं हे चाहिँ थःथाय् ज्या कायेत चाहिँ अनिल स्थापित सिक्क बिजी, व एकदमै बिजी। जबकि जिं चाहिँ सुं हे मनूतय् ज्या चाहिँ जिं धाःगु टाइमय् छुं बरु छन्हु न्ह्यः कम्प्लिट याना, छन्हु लिपा चाहिँ आः तक सुं हे केस मदुनि का आः तक नं। आः तक नं चाहिँ जिं छन्हु लिपा यानागु डिजाइन केस सुं हे, सुनां धाल बरु टाइमय् चाहिँ जिं छन्हु न्ह्यः यानाबिया। तर अय्सां नं चाहिँ बिचय् बिचय् मनूतय्सं चाहिँ जि नाप तापाय् कयेत चाहिँ जिगु चाहिँ सिक्क व्यस्त, उहे लाया मलाः धयाः चाहिँ मेथाय् मेथाय् ज्या यंकीपिं नं जिं लिपा यक्व न्यना न्यना, खना खना। तर उकिं यानाः नं द चाहिँ छुं हे मपाः। छाय् चाहिँ जिं जुन जिगु मनं चाहिँ छम्ह मनूया चाहिँ कभर डिजाइन गय् यानाः जुइमाः धयाः जिं सोचे, व सायद मेपिन्सं सायद सोचे मयाः थें च्वं का जिगु बिचारय्। अले वय्कःपिन्सं चाहिँ डिजाइन यायेगु जक ज्या यात, म्युजिकयात गय् यानाः प्रमोट याये धयाः बिचार मयाः, या संगीतयात व सिंगर थाहां वःसा जि नं थाहां वइ धयाः बिचार मयात, थःगु ज्या जक धयाः सम्झे जुल। तर जिं संगीतयात चाहिँ जिं गुबलें जिगु ज्या जक सम्झे मजू। जि नाप चाहिँ संगीत थाहां वनी कि जि नं व नाप नापय् थाहां वनी धयाः चाहिँ जिं व मतिइ तयाः यानागु जुयाः चाहिँ यक्व जले जूपिं नं दु। जले जुयाः चाहिँ मनूत चाहिँ व नाप नाप चाहिँ आः दक्व पलायन नं जुइगुपिं दु। तर जिं आः तक नं व हे ज्या यानाच्वना। उकिं हे जिं प्रमाण आः जि 30 दँ दये, 30 वर्ष दये धुंकल जि थ्व क्षेत्रय् डिजाइन जक यानाच्वनागु का। अझ क्यासेटया ज्या यानागु ला अझ उइ यक्व हे न्ह्यःलिसें जुल। आः तक नं जिं व हे ज्या यानाच्वना, मनूतय्सं आः तक द म्हसीका जितः चाहिँ एज अ डिजाइनर, फोटोग्राफर काइ। र जि नेपालय् च्वना आः तक जिं छगू चिज एकदमै गर्वका साथ धाये, जिं आः नं जि नेपालय् च्वना हे नेपालया सेवा यानाच्वना थें च्वं का जितः चाहिँ। थ्व तुं छगू धाये कि छिगु छगु नवाइनं छगु नरम मिजास जुल, छगू छिगु व्यवहार नं बांलाःगु जुल। लिसें छिसं गु छगु ज्ञान बियादी उकिं नं मनूतय्त सायद नुगः क्वसाःगु खये फु। तर अथे खःसां नं दुने छिसं गु डिजाइन याःगु झ्वलय् छितः थ्व थौंकन्हय् गु अमेरिकन प्रोजेक्ट धयाः वयाच्वंगु दु। थ्व प्रोजेक्ट पिने गय् यानाः चूलाःगु खः, छु हिसाबं चूलाःगु खः? आः ला एकदमै आः थ्व इन्टरनेट वये धुंकाः ला झीगु थ्व एकदमै सुं नाप नं सुं नापलायेत एकदमै अःपुल। सुं मनूतय्सं नं डाइरेक्ट हे कन्ट्याक्ट याइ। न्हापा बिचय् गय्, सुरु सुरु टाइमय् गय् जुल धाःसा न्हापा टेलिफोन बाहेक मेगु छुं माध्यम मरु। या चाहिँ सुइ तर्फं धायेमाः। अले सुइ तर्फं धाइबलय् चाहिँ, ए, अनिल स्थापित ला सिक्क बिजी, वं यक्व ध्यबा चार्ज याये यः धयाः जिगु, जबकि जिगु रेट न्यन कि इपिं वय्कःपिं एकदम छक्क चाइ। ए, थुलि नं याना ला, जितः ला उमिसं थुलिमछि धाल, या जिके थुलिमछि कयाः जितः, छितः थुलि जक बिल खनी का धाइपिं नं यक्व दु। तर आः वयाः चाहिँ माध्यम थुलि अःपुल कि फेसबुकं यानाः धायेमाल, या चाहिँ इन्टरनेटया सुविधा यानाः धायेमाल, भाइबर, मेसेन्जर यानाः चाहिँ the contact यायेमाःपिन्सं चाहिँ जिगु फेसबुकय् डाइरेक्ट हे मेसेज यानाः डाइरेक्ट कन्ट्याक्ट जुयाच्वनी। व हिसाबं एकदमै इजी जुल। जितः जक मखु, संसारय् दक्वसितं हे चाहिँ थ्व ज्या याइपिन्त चाहिँ इन्टरनेटया माध्यमं एकदम अःपु जुयाः चाहिँ डाइरेक्ट हे चाहिँ सुनाप जितः ज्या याये इच्छा दुसा, जितः पहिला पहिला फ्रेन्ड रिक्वेस्ट स्वये ला, वया लिपा थथे यानाः मेसेज स्वये ला, अले लिपा खँ ल्हात। तर जिं चाहिँ आः नं चाहिँ थौं नं, थौं तक दिनय् तक नं चाहिँ जिं चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ सोचे याःगु सिबें नं बांलाक यानाबी धयागु चाहिँ जिगु आः तक नं कुतः दु। व हिसाबं चाहिँ पिने पिने नं आः ज्या बांलाःलिसे चाहिँ आः थौंकन्हय् चाहिँ स्पेसल्ली धायेमाल धाःसा जिगु क्यासेट कभर या सिडी डिजाइनया बाहेक नं चाहिँ झी थ्व लोगोत, युट्युब च्यानलया लागि थःथःपिन्सं पर्सनल पर्सनल दक्वस्यां हे थौंकन्हय् युट्युब च्यानल खोले यानाच्वंगु दु। अब उकिया लागि लोगोत जुल, मला अय्, अय्, अय्। थ्व तुं धयादी ला थ्व गु बांलाःगु ह्वःताः खः, छगू अवसर ला चूलात। तर थुकिसिमं थ्व भचा मेपिन्सं फरक कथं, एकदमै भचा स्टाइल फरक खने दु। उकिसिमं कन्सेप्ट छि खास गनं वइगु खः? थ्व दइ नि, छुं ट्रेनिङ या त छुं किसिमया दइ नि, छगू छिके व भण्डारय् दुगु खः ला कि व गय् खः? मखु, व जितः सायद न्हापांनिसें चाहिँ अय् डिजाइनलय् चाहिँ जितः, जिगु चाहिँ रुझाव धायेमाल का, जिं धायेमाल। जिं आः नं चाहिँ न्हापांनिसें आः तक नं चाहिँ जि लँय् वनेबलय् नं गनं डिजाइन एक बांलाःगु खन कि आहा धयाः जि एकछिन दिनासां स्वया जि। मतलब जितः चाहिँ बांलाःगु चिज खन कि जिं तारिफ नं याना, या मेपिन्सं यायेमाः, मखु ला, या बांलाःगु चिजयात जिं बांलाःगु हे धयाः तारिफ याना, बांलाःगु चिजयात जिं चाहिँ अनुकरण यायेत नं स्वया। मखु ला, आः ला थौंकन्हय् न्हापा धयाः व टाइमय् छुं हे मरु, दक्व थःगु गुलि नं कन्सेप्ट व थःगु दिमागं हे घोटे याना यायेमाः। तर थौंकन्हय् इपिं मनूतय्त ला मेपिन्त ला सिक्क अःपु, नेटय् स्वल, कयाः डाइरेक्ट कपी याइपिं नं दु। तर जिं अय् मयासें चाहिँ थःगु थःगु हे असिंत चाहिँ मौलिकता बियाः नेपाली जुइमा या नेवाः भाषा जुइमा। नेवाः भाषाय् नं चाहिँ जिं जिगु डिजाइन एक दो स्वयादिसँ, अप्वः यानाः जिं नेवाः कल्चरयात चाहिँ जिं प्रमोट याना, नेवाः ड्रेसयात जुइमा या नेवाः झी संस्कृति या झी कलाकृति ब्याकग्राउन्डय् चाहिँ नेवाः संस्कृति तयार ज्यू ला, या चाहिँ झी नेवाः थलबल तयार जिल ला, मखु ला, वय्कलं याना। उकी मध्ये नं आः द चाहिँ थ्व एकदम धाये मास्ति वःगु छगू चाहिँ, जस्तै जिं नेवाः एल्बमत नं यायेबलय् नं चाहिँ जिं अप्वः यानाः चाहिँ देवनागरी छ्यलेगु आखः त। अले उकी मध्ये चाहिँ झी सुलेन्द्रं चाहिँ द चाहिँ नेवाः आखः नं छ्यले यानाब्यूसा, रञ्जना लिपिं छ्यले यानाब्यूसा अझ बांलाइ धयाः धाःसांनिसें चाहिँ जिं विगत 12-15 वर्ष हे दत थें च्वं का। वय्कःया रिक्वेस्टं चाहिँ जिं आः हरेक जिगु नेवाः एल्बमय् चाहिँ जिं रञ्जना लिपिं नं छ्यले तयागु दु। अय् अय् जुइगु जुयाः नं चाहिँ सायद मनूतय्सं चाहिँ जिगु ज्यायात यय्कू ला थें च्वं का। थ्व दुने थ्व झी लिपिया खँ हे पिहां वल। तर थ्व झ्वलय् चाहिँ छिसं गु थौंकन्हय् फेसबुकय् आपालं पोस्ट यानादीगु छगू थीथी कलाकारतय्त छगू हनाबना, छगू सम्मान कथं छिसं गु कुताक्षर छ्यलादी। थ्व किसिमं छगू बिस्कं थ्व ज्याया बिचाः गनं वःगु खः ले सा? थ्व दक्व चाहिँ छगू चाहिँ लकडाउनं चाहिँ यक्वसित नोक्सान याःसां चाहिँ जितः चाहिँ केही नं सीके यायेगु नं द मौका बिल थ्व लकडाउनं चाहिँ। जिं चाहिँ युट्युब स्वयाच्वनाबलय् चाहिँ थ्व रञ्जना लिपि उकी मध्ये नं द कुताक्षरय् एकदमै इन्ट्रेस्ट दु। द चाहिँ थ्व जिगु थःगु हे नां नं चाहिँ द 20-25 वर्ष दत जिगु नां चाहिँ कुताक्षरय् गय् जुइ धयाः द सिक्क स्वये मास्ति वः। द न्हापा रञ्जना लिपिं च्वयेबलय् तक जिं आखः त म्हमस्यू। जिं चाहिँ अप्वः यानाः सुलेन्द्रयात छ्वया छकः चाहिँ मेसेन्जरय् छ्वया, थ्व मिले जुल कि मिले मजू या छकः द थ्व नां छकः च्वया हिगु धयाः व हिसाबं जिं ट्रेसिङ यानाः आखः त न्हापा न्हापा ला अझ कम्प्युटरय् आखः मदुबलय् ला आखःयात ट्रेसिङ यानाः तक नं च्वया नं जिं याना। तर अय् जुजुं चाहिँ थुगुसी चाहिँ जिं कुताक्षर छ्यना जिं थ्व लकडाउनय् याये धुंकाः दसने पहिला चाहिँ द छु मतिइ वल धाःसा चाहिँ आः थ्व झी रञ्जना लिपि कुताक्षर धयागु चिज चाहिँ झीसं नेवाःतय्सं नं जक मखु, गैर नेवाःतय्सं नं सीमाः, इन्टरनेसनली नं थुइत चाहिँ रेकग्नाइज दयेमाः। जिगु तर्फं जिं गय् याये फइ धयाः सोचे यानाबलय् चाहिँ अब उइलागि दसने बांलाः वये, जि नाप आबद्ध, जि संगीत नाप आबद्ध जूगु जुयाः चाहिँ संगीतपिं आः कलाकर्मीपिं नं नां, वय्कःपिं नां जाःपिं, वय्कःपिं नांपिन्त नं जिं चाहिँ थ्व कुताक्षरं चाहिँ आखः छ्यला ब्यूसा चाहिँ वय्कःपिं फ्यानतय्सं या वय्कःपिन्त यय्कूपिन्सं चाहिँ थ्व आखः रञ्जना लिपिप्रति चाहिँ मोह दइ या चाहिँ छगू छु खः थ्व धयागु चिज स्वइ धयागु जिगु मतिइ वयाः चाहिँ जिं चाहिँ दसने पहिला चाहिँ नयन गोपाल, स्वर सम्राट नयन गोपालया नां तयाः चाहिँ जिं कुताक्षरं तया, रञ्जना लिपि नं तया, अले नेपाली, अन इङ्ग्लिस। यानाः चाहिँ जिं वय्कःया फोटो तयाः चाहिँ जिं चाहिँ सुरुवात याना थ्व न्हू वर्ष 2021 नं चाहिँ याना सुरु याना शुक्रबार, हरेक शुक्रबार जिगु फेसबुकय् स्वः झायादिसँ नं ज्यू। याना चाहिँ जिं चाहिँ सत्यमोहन जोशी, प्रेमध्वज दाइ, भक्तराज आचार्य, आः जुजुं जुजुं आः थुकुन्हु लास्टय् चाहिँ दुर्गा बबिन प्रधान जुल, बबिन प्रधान, सञ्जय श्रेष्ठ, भीम तुलाधर। दक्वसिबें आः नकतिनि 12-13 वटा वन, अझ नं आः थ्व सकेसम्म चाहिँ 1 वर्ष तक चाहिँ जिगु 50 वटा, मिनिमम नं 50 वटा, मखुसा 100 वटा तक चाहिँ जिं दक्व कलाकारतय् नां, नेपालय् नां जाःपिं मदन किशोर दाइपिं नं तयेन। दक्वसिबें नां चाहिँ कुताक्षरं छ्यल कि चाहिँ जिगु पाखें चाहिँ जिं याये फु चाहिँ नेपाल भाषाया ख्यलय् चाहिँ जिं चाहिँ कुताक्षर अक्षरं चाहिँ रञ्जना लिपित म्हसीके जिगु पर जिं याना जक जुइगु चिज ला मखु, जिं जिगु चिज तर अय्सा थुगु ज्या खः, तसकं च्वछाये बहःजू ज्या खः थ्व। मनंलिसें वःपट्टि चाहिँ जिगु चाहिँ छगू थःगु भाय्‌प्रति चाहिँ वःपट्टि चाहिँ माया मोह चाहिँ थ्व हे खः। अय्‌जुयाः चाहिँ थ्व सुरुवात जुल का। थ्व दुने थ्व छिसं गु फेसबुकय् पोस्ट यानादीबलय् यक्वसिनं लाइक, गुलिसिनं वाउ, हरेक किसिमं छगू मतिना तयागु दइ। हजुर। तर स्वयं कलाकारतय्सं छु धायेगु या? स्वयं कलाकारतय्सं नं चाहिँ रेस्पोन्स एकदमै ब्यू, आः निमालु मां नं एकदमै रेस्पोन्स बांलाः। वय्कःपिन्त छगू सरप्राइज जुइ। वय्कःपिन्त सरप्राइज हे जुल। निमालु मां नं एकदमै खुसी लगे, ल्याः वय्कलं हानं चाहिँ रिसेयर यात। अले मन दाइनं नं एकदमै बांलाः, आहा, जिगु नां गय् बांलाः खनी का, जिगु रञ्जना लिपि गय् बांलाः, कुताक्षर गय् बांलाः धयाः तयादिल। तःपिं नं दु, मतःपिं नं दु। तर तःपिन्सं चाहिँ थःगु खुसी व्यक्त यात। तर जिं चाहिँ अझ नं जिं धाये कि जिं वय्कःपिनिगु खुसी, वय्कःयात खुसी यायेत तयागु चिज नं मखु एक त। वय्कःपिं खुसी जुल, जिगु एकदमै मनं चाहिँ आनन्द जू। वय्कःपिं जब खुसी जुइ, सायद जिं अझ नं यायेत ऊर्जा पिहां वल उकिं यानाः चाहिँ। तर उकिसें नं चाहिँ सकेसम्म चाहिँ गैर नेवाःतय्सं या चाहिँ इन्टरनेसनली नं चाहिँ रञ्जना लिपि धइगु थ्व र थुकिया चाहिँ कुताक्षर। आः उकिं यानाः हे चाहिँ छगू चाहिँ आः द चाहिँ ट्याटु च्वये मास्ति वल, द नां च्वयाब्यु धयाः रिक्वेस्ट याःपिं यक्व दु। आः जिमि छय्‌या चाहिँ द ब्यागय् तये मास्ति वल, स्क्रिन प्रिन्ट यानाः तये मास्ति वल, उइ चाहिँ छु तये मास्ति वल धयाः द नां छकः च्वयाब्यु धयाः वय्कःपिन्त नं जिं च्वयाब्यु कुताक्षर। व नं फ्री अफ कस्ट, आः तक जिं फ्री अफ कस्ट हे यानाबिया च्वना। थुगु थ्व लिपि गु सय्कादियो झ्वलय् गुलि इलं सय्कादिया, गुलि, लच्छि, निला, या त हप्ता, गय् खः? मखु, थ्व स्यनेगु धइगु चिज ला गुबलें इन्डिङ हे जुइ मखु। थ्व स्यनेगु, आः थ्व नेपाल अझ थ्व झी रञ्जना लिपि कुताक्षर ला अझ थुइ ला मासा, आः खय्‌त ला थ्व लिपि ला थीथी 12 ता 13 ता लिपि दु। हजुर। ब्राह्मी लिपि, हरेक पञ्चलिपि व जुल। तर आः थ्व गु कुताक्षर ला सय्कादिल। हजुर। तर आः थ्व सय्कादिउ ई छिसं गुलि कयाः सय्कादिया, गुलि कालय्? जिउ बिचारय्, जिं 1 महिनाया भित्र स्यना थें च्वं गन तक लय् जू। तर अय्सां नं चाहिँ आः नं चाहिँ जिउ न्ह्यः सय्कादिउलय् दइ नि छौ तसकं थाकु बेकार जि वया मने अथे जुल कि या मखु, जि न्हापांनिसें सय्केगु इच्छा खः, थ्व जिं सय्का त्वःते। सेकेन्ड थें का। जितः अझ नं जिं सय्का त्वःते, अझ नं बांलाक याये रे। आः नं चाहिँ जिं चाहिँ, जिं यायेबलय् चाहिँ याये धुंकाः चाहिँ जिं चाहिँ सुरु सुरु चाहिँ जिं थ्व सुनिता डंगोल वय्कःया जिं चाहिँ स्वया चाहिँ व युट्युबय् स्वया जिं याना उइके नं जिं सल्लाह कया, थ्व मिले जुल कि मिले मजू धया सल्लाह कया। आः वया चाहिँ जिं चाहिँ झी नेपाल लिपि गुथियाम्ह उपाध्यक्ष अनिल स्थापित, वय्कः नं अनिल स्थापित हे खः। वय्कः चाहिँ जिमि रिलेसन नं चाहिँ जिमि पाजुया म्ह्याय्या श्रीमान वय्कः चाहिँ, भाःत वय्कः चाहिँ। अले वय्कः नं आः चाहिँ जिं वय्कः नाप कन्सल्ट यानाच्वनागु दु, चाहिँ थ्व मिले जुल कि थ्व मिले मजू, या चाहिँ थुकिया गय् जुइ। आः यक्व थुकिं नं यक्व थरीत दु, अझ नं चाहिँ जिं स्यनेमाःगु यक्व चिजत दनि। अय्सां नं जिं वय्कःयात नं जिं सल्लाह, वय्कः नां नं अनिल स्थापित हे खः। थ्व दुने नां नं कयादिल। नां कन्सार न्यनेमाःसा थ्व नामं गुलि तक झुके जू। जस्तै, वय्कलं नेपाल भाषाय् खेलेदी, आः छिं नं नेपाल भाषाय् कबड्डी डिजाइन खःसां खःसां नं खस भाषां नं दी। तर नां ज्वलं कथं गुलि तक मनूत जस्तै छौ दनि, हे, जि फलाम धकाः नापलाः छि लात धकाः धायेगु या छुं किसिमं जितः चाहिँ कम हे जू। अप्वः जितः चाहिँ जस्तै चाहिँ छकः निकः चाहिँ स्टेजय् चाहिँ अनिल स्थापित धाइबलय् चाहिँ जि वइ ला धया चाहिँ मनूतय्सं धाइबलय् मेमे वल धया धाइपिं जा दु। तर बिचय् खँय् चाहिँ मेम्ह अनिल स्थापित व जिमि असिं वय्कःयात चाहिँ जि वय्कः खः ला कि धया चाहिँ डिजाइनर वय्कः खः ला धया नं न्यं धया जिं न्यना का। तर जिउपाखें चाहिँ जितः नापलाइपिसं चाहिँ उलि असिं छाय् चाहिँ जिं चाहिँ अप्वः याना चाहिँ गैर नेपाली ले डिजाइन अप्वः जू ज्या चाहिँ जितः चाहिँ जिं अप्वः जि नेवाःलय् चाहिँ जि इन्भल्भमेन्ट एकदमै कम। जिं थ्व कुतः याना वये थ्व कुताक्षरया तर्फं चाहिँ जि सकेसम्म चाहिँ थ्व नेवाः भाषाय्, नेपाल भाषाय् नं चाहिँ जिउ छुं न छौ सुरु याये धइगु जक जिउ सुरु। तर वय्कः चाहिँ न्हापांनिसें नेपाल भाषाय् सनाच्वंगु पति जुल। वय्कः चाहिँ एकदमै आखः वय्कः नं टिचर हे खः, छम्ह एकदमै बांलाःम्ह टिचर नं खः। आः नं जिं वय्कः नाप सल्लाह याना। अय्सा वय्कःयात चाहिँ न्हापा बिचय् चाहिँ छकः निकः जि अनिल स्थापित खः ला, वय्कः डिजाइनर हे खः ला धया न्यनी धाः न्यना जिं। तर जितः चाहिँ जिउ केसय् चाहिँ स्टेजय् गन गन न्यनी नां काइबलय् चाहिँ जि अनिल स्थापित जि खः ला धया मेमे वल धया धाइपिं छम्ह निम्ह नं दु। छि नाप तसकं न्ह्याइपुगु खँल्हाबल्हा जुल, छि नाप हाकनं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं अनिल स्थापित जु नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। गुम्ह छम्ह नेपाल भाषाय् खेले जुइमा या खस भाषाय् खेले आपालं कभर डिजाइन यानादीम्ह, धाकि देबः छाय्पाः नयादीम्ह छम्ह व्यक्तित्व लिसें छम्ह फोटोग्राफी नं यक्व नुगः क्वसाःम्ह, यक्व बांलाक यानादीम्ह वय्कः व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। आः पलख छि दिपाका। दिपा लिपा लसकुस दु छिकपिन्त ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम पाखें। अले थौं नं छम्ह पाहां नाप गु खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु, तसकं न्ह्याइपुगु खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। गु म्ये हाःपिं कलाकार या संगीत ख्यलय् दीपिं कलाकार नाप झी यक्व खँल्हाबल्हा जुइ। तर थौं छम्ह बिस्कंम्ह व्यक्तित्व, गुम्ह छम्ह आपालं झी कभर डिजाइन यानादी धुंम्ह, नेपाल भाषा जुइमा या खस भाषाय् वय्कलं यक्व यानादीगु दु। अथे वय्कः छम्ह फोटोग्राफी नं नुगः क्वसाःम्ह या वकथं बांलाक ज्या यानादीम्ह वय्कः छम्ह फोटोग्राफर नं खः। नाप नापं लिपा वयाः वय्कलं म्ये नं च्वयादिल, अले म्युजिक भिडियो डाइरेक्सन यानादीगु दु। वय्कःयात हाकनं लसकुस याये, छितः ज्याझ्वःस हाकनं लसकुस यानाच्वना। सुभाय्। थ्व तुगु नकतिनि धाःथें नं, छिसं म्ये नं च्वयादीगु दु, म्युजिक भिडियो डाइरेक्सन यानादिल। व थ्व खँ न्यनेसें न्ह्यः छि नेपाल भाषाय् छिगु नुगः क्वसाःगु म्येत आपालं दइ। छम्ह डिजाइनरया सलं छकः म्ये छकः न्यने दःसा झी छगू झी नं नेपाल भाषाय् ख्यलय् कलाकारपिन्त छगू हनाबना छगू सम्मान जुइ। जिं म्ये हालेगु चाहिँ यक्व कुतः नं यानागु खः बिचय् छकः चाहिँ। तर म्ये हाले मफु, जिगु सः चाहिँ खास बांलाः मजू थें च्वं। जिं चाहिँ सायद ताने यायेबलय् चाहिँ भतिचा सः फाटे जुइ थें च्वं जुयाः जिं म्ये हालेगु कुतः ला मयाना, यक्व मयाना। व फाटे जुथाय् व सुयापिसं जिं। तर सः चाहिँ व जिं नेवाः म्येत यक्व हे यः, व पुलां पुलां म्येत यक्व हे यः। यक्व म्ये न्यना न्यना। तर आः बिचय् चाहिँ, थ्व बिचय् धयां नं अझ नं जिगु बिचाः थ्व 25 वर्ष हे दत थें च्वं। नील शाक्ययागु पति शब्दलय् चाहिँ झी इन्द्र व्यञ्जनकारया चाहिँ संगीतय् सपनाश्रीं नं हालादीगु म्ये चाहिँ सायद आः तक नेवाः म्येलय् चाहिँ यक्व लङ टाइम चाहिँ यक्वस्यां यय्कूगु म्ये थें च्वं। व स्वयेगु मन जुल रे धाःगु जिं छकूचा हाला न्यंकाबी। कोसिस याये, जिं हालेगु कोसिस याये। स्वयेगु मन जुल रे, छन्त छकः हाकनं। लुमन्ति वल छंगु ख्वाः, वयाब्यु छ याकनं। थुलि छकः हाले, यक्व हाले मखु। तर थ्व म्ये विषय जिं छकूचा नं धाये मास्ति वः। थ्व म्ये यदि सुं म्ये एकदम इन्ट्रेस्टेड जूसा चाहिँ थ्व म्येत चाहिँ नेवाः ख्यलय् चाहिँ एकदमै बांलाःगु भिजुअलाइजेसन यायेगु, डाइरेक्सन यायेगु चाहिँ जिगु मन दु। यदि जिं चाहिँ सुं मनुखं चाहिँ, सुं मिसां चाहिँ स्पोन्सर यायेगु चाहना याःगु दुसा चाहिँ, थःमिसां धिबा खर्च यानाः यायेगु चाहिँ खँ जुइ मखु थुकी। थ्व म्येत चाहिँ जिं एउटा छगू चाहिँ इन्टरनेसनल लेभलय् चाहिँ छगू व किसिमं कन्सेप्ट दु। कन्सेप्ट दु, याये मास्ति वः म्ये नं खः थ्व। अय्‌जुयाः नं चाहिँ जिं थौं चाहिँ थ्व म्ये हाला, जिं जिगु मनया खँ नं तया। व सम्म चाहिँ खः। एकदमै बांलाक इन्टरनेसनल रूपं चाहिँ थुइत भिजुअल याःसा चाहिँ झी नेवाः ख्यलय् अझ नं छकूचा सां भतिचा सां चाहिँ नेवाः भाय्‌या विषयमा या नेवाःया विषयलय् अझ भतिचा पुस जुइ ला कि थें जिगु मनय्। तसकं हे बांलाःगु बिचाः प्वंकादिल। थुकिसिमं छगू ह्वःताः धाये गुकी म्ये बांलाःगु खत। तर नकतिनि धाःथें नं छगू इन्टरनेसनल लेभल थ्यंकेगु छगू टार्गेट, उकिया लागि झी थुगु सम्बन्धित म्येपिं व्यक्तित्वपिं न्ह्यलं चाःहिउ प्रोड्युसर, बिचाः यानाच्वना। हजुर। उकिया लागि वय्‌कःपिन्त छगू तिबः नं जुइ। तर छगू धाये गथे कि आः छम्ह छि म्ये च्वइदीम्ह नं खत। तर थुगु भ्वय् वनेबलय् झी नेपाल भाषा म्ये गुगु रूपं हाय्‌के माःगु। न्ह्याबलें स्वःसां नं इंग्लिश म्ये अथवा हिन्दी म्ये अप्वः हे थ्व। तर नेपाल भाषा म्ये थ्वय्‌केत आः नं झी थ्व नेवाः, झी थुगु नेवाःतय्‌सं चाहिँ उकिसिमं भ्वजय् चाहिँ मयाःगु कारण छु जुइ थें च्वं? व मयाःगु कारण ला व झीसं चाहिँ गेस चाहिँ व झीसं झीगु भाय्‌त बांलाक प्रमोट याये मफु थें च्वं का। आः झीसं चाहिँ धायेत चाहिँ, जिं आः नं खँ, नेवाः भाषाय् लगे जुयाच्वंपिं यक्व, यक्व ला मखु, केही मनूतय् चाहिँ मस्तय्‌सं आः नं नेपाली छेँय् नेपाली हे खँ ल्हाइपिं नं यक्व दु। व चाहिँ सिस्टम मिले मजुल। झी नेवाः भ्वजय् चाहिँ झीसं कम से कम स्वपु प्यपु मिसां झीसं हाय्‌केगु, थःपिन्सं हे कुतः याये माल व चिज। जिगु बिचारय् चाहिँ व थें च्वं का। आः झीसं थःपिन्सं हे प्रमोट मयाः तक चाहिँ व प्रमोट जुइगु चिज नं मखु। आः थ्व जस्तै आः थ्व हे बिचय् नं चाहिँ निपु स्वपु नेवाः म्ये नं एकदम बांलाः वल, वल, हरेक छेँय् नं माय्। अय् थें हे दय्‌केबलय् नं चाहिँ भतिचा बांलाक हे दय्‌के माल। जिं हरेक समयलय् जिं धाये व झी नेवाःया म्ये धाःसा तकं हे चाहिँ झीसं चाहिँ कम धिबां दय्‌केगु, एरेन्जमेन्ट कम यायेगु, अय् याये मज्यू थें च्वं का जिगु बिचारय्। बांलाक मन खुले यानाः खर्च यासें मन खुले यानाः खर्च यात कि व हिसाबं हे झीत चाहिँ पहिचान नं झीसं चाहिँ थःगु चाहिँ अछिं नं झीसं व हिसाबं बी फइ। झीसं थःपिन्सं हे प्रमोट याये। आः झीसं चाहिँ गुगु म्ये ला गय् गय् भाय् मस्यूसां हे ला गय् म्ये गुलिमछि चले जुल। खः, खः। झीसं थःगु अछिं हाय्‌कात ला थःगु पार्ट हाले। झीसं नं चाहिँ झीगु म्येत चाहिँ बांलाक दय्‌कूसा, बांलाक एरेन्जमेन्ट याःसा, अझ एरेन्जमेन्टय् चाहिँ अझ कमजोरी खं का जिं चाहिँ। छगू हे उकिं चाहिँ दक्व हे ज्या याये, अझ नं चाहिँ कम धिबा दु, बजेट हे मरु धया याइ यक्व, अझ आः नं व केस त यक्व दु। नेवाः खः एकदम दंक यानाबलय् नि यात याइ, व सिस्टम त मखु कि बांलाक याये माल, उइत भतिचा मेहनत याःसा चाहिँ, उइत चाहिँ झीसं चाहिँ बांलाक हे लेभलय् यंके ज्यू थें च्वं का जिगु थुगु धाल नि नेवाः ख्यलय् जुल कि भचा धिबा म्हो याये। हजुर। उ किसिमं छगू छु किसिमं कम यानाबिल आशा छु दयाच्वनी। धात्थें छिसं डिजाइन यानादीबलय् व किसिमं मनूत गुलि तक वः? या छिसं थ्व नेपाल भाषा एल्बम खः, जिं थुके थुलि तक काये धइगु मनय् दु खः ला कि या वइपिन्सं अथे छुं धयादी? मखु, व बिचय् छकः ला जिं थः हे मनं हे चाहिँ जिं चाहिँ व नेपाली खस भाषासें चाहिँ भतिचा कम हे रेटं हे यानाब्यूगु। आः चाहिँ व मयाये। व कम याइबलय् दइ नि, व खय्‌भासं याःबलय् चाहिँ थथे किसिमं यानाबिल, नेवाः जुया कम याः जुया व डिजाइन नं भचा थथे याः, मखु, जिं क्वेसन चिं जिगु डिजाइन हे आः तक प्रश्न याइपिं चाहिँ सायद कम हे जुइ का। जिं गन तक ला जिं धिबा हे मकासे याःसां हे नं चाहिँ जिं जिगु 100% हे बिया याना जिं। छुकिं चाहिँ धिबा कम काना धाःसा चाहिँ जिं ज्या काल कि व एल्बम हिट जुइमा, व मनू हिट जुइमा धइगु जिगु मनय् सोच, विचार सोच दु का जिगु चाहिँ। आः तक नं। अय् जुया चाहिँ जिं नेवाः जिं धिबा कम काया धया चाहिँ जिं कम याना बी मखु। जिं छिं जिगु नेवाः एल्बम स्वयादिसँ या मेपिन्सं याःगु स्वयादिसँ, उकी अथें उकी फरक चाहिँ छिं काये फइ थें च्वं का जिगु बिचारय्। उकी याना फरक काये फइ। अय् जुया चाहिँ धिबा नाप असिं मन्त। नेवाः थःगु भाय्‌या लागि चाहिँ जिं जिगु तर्फं जिं घटे याये ठीक जुल। तर मनूतय्‌सं चाहिँ एकदमै कम याये चाहिँ बिचाः मिले मजू। छितः हे नं चाहिँ सुनानं चाहिँ छगू प्रोग्राम चले यानाब्यु धाःसा चाहिँ नेवाः एल्बम ला खः नि दंक यानाब्यु धाये मिले मजू का। छाय् चाहिँ छि व हे ज्या यानाः चाहिँ छि नं याच्वं, छि छेँ चले जुयाच्वंसा ला छितः नं बांलाक पे यात कि जक छितः अझ मेगु ऊर्जा वइ नि। मतलब छिसं थःगु भाय्‌या लागि छिं भतिचा कम यानाबी धइगु छिगु थःगु छिं इच्छा जुल का व चिज। तर मेपिन्सं हरेक चिज हरेक टाइमय् चाहिँ छितः छकः धाइ ठीक हे दु, हरेक टाइमय् नेवाः एल्बम ला खः नि धया चाहिँ छितः चाहिँ खः। आः मेपिन्त व हे चिज चाहिँ, नेपाली व खस मनूत याकूसा चाहिँ यक्व धिबा बिया याकेगु। आः झी नेवाः जुयाः दंक यानाबी, वं ला फ्री नं यानाबी धया, व धाये ला मिले मजू थें च्वं। थथे घटना जितः जूगु दु। गु अन छगू ज्याझ्वलय् चाहिँ छम्ह व खस भाषा न्ह्याकेम्ह पति छम्ह नेवाः मखु। वय्कःयात न्ह्याकेगु धकाः छगू यानातःगु खः। र 12 बजे या 1:15, 12 बजे कार्यक्रम सुरु जुइमाःथाय् 1:15 जुइगु ला वय्कः मथ्यं। तर जि अन कार्यक्रम वनेसाथं अनयागु आयोजकत मध्ये छम्ह म्हस्यूम्ह ब्वाँय् वयाः, काका सुलेन्द्र, छकः यानाबिल, जिगु इज्जतय् वनेनि या, जिगु न्हाय् वनेनि धकाः धयाः कार्यक्रम यानाबिया, खय् भचा अन स्पटय् दक्व म्याटर बीसाथं जिं मिले यानाः यानाबिया, न्ह्याकाबिया। तर ज्याझ्वः सिधय्काः जब व मनूत बरु 8000 बीत तयार दु मला, जितः जिं न्ह्यागु छुं काये मखं। अय् घटना जक दु का। व चाहिँ मज्यू थें च्वं का। व चाहिँ व याये मज्यू थें च्वं का। छाय्धाःसा झीसं नं उलि हे मेहनत याइ खः। झी नेवाःत नं सुं स्वयां सुं कम मजू। छाय्धाःसा झीगु नेवाःतय्सं यानाः हे थ्व काठमाडौं बने जूगु खः, देश बने जूगु खः। छगू मेगु धाये दइ का, थ्व खँयात, तसकं थ्व खः ला झीसं यानाः जूगु खः, बांलानाच्वंगु दु। थ्व झ्वलय् दु नि गथे कि छिसं थ्व डिजाइन यायां छगू छगू फोटोग्राफी नं थ्व ला, छिगु अप्वः हे थ्व स्टाइल छगू दु, गुकी गुलिं नितलय् ल्हाः तयेगु, गुलिं मञ्चाय् ल्हाः तयेगु, गुलिं न्हकुइ तयेगु, व छगू दइ। भचा दनि छगू मेपिन्सं भचा बिस्कं नं खने दु। तर अथे खःसां नं छिसं यक्व डिजाइन याये धुंकूगु जुयाः वया वया लिसा काःगु खः ला कि? मखु, व एकदम रेयर केसय् जक रिपिट जुइ, जिगु बिचारय् गन तक लगे जू। छाय्धाःसा जिगु कभर स्वःसा चाहिँ हरेक युले हरेक हे पाइ का, एंगल त हरेक हे पाइ का। व छगू हे सेम जुइ मखु, गबलें नं रिपिट चाहिँ जुइ मखु। एकदमै व ल्वः हे मनाः रिपिट जूसा जक मेगु हे खः, तर जितः अय् चिजय् ल्वः नं कम हे जुइ। गुलि नं जिं न्हाचः सुलेन्द्रं धाःथें व न्हकुइ तयेगु या दक्व गुलि नं खः, दक्वस्यां मेपिन्सं यक्वस्यां कपी याः व। यक्वस्यां हे व कपी यात। मला आः अप्वःस्यां मनूतय्सं स्वइबलय् छगू फन्ट नं दु, छगू फन्ट, इंग्लिशय् फन्ट छगू दु, ब्रस स्क्रिप्ट धाःगु। अब फन्ट हे मनूतय्सं जिगु धयाच्वनी का, व तक नं चलन। ब्रस स्क्रिप्ट धाःगु छगू क्यालिग्राफिक टाइपया फन्ट छगू दु। अप्वःस्यां जिगु, व आखः खन कि जिगु थें च्वनी धाइपिं नं दु। छगू जिगु चाहिँ ट्रेडमार्क, जिं चाहिँ यक्व न्हापां चाहिँ ज्या यानागु जुयाः चाहिँ मनूतय्सं चाहिँ जिगु हे ट्रेडमार्क यक्वस्यां फलो नं याः। जिं व न्हापा व मचां गिटार थ्ययाच्वंगु रे, व न्याम्ह खुम्हेस्यां वया चिज कपी यानाबिल। मचां गिटार थ्ययाच्वंगु रे, व न्याम्ह खुम्हेस्यां वइत कपी याःगु दु। तर कपी यानाः दुःख लगे मजू। छाय्धाःसा जिगु ज्या बांलानाः ला इमिसं कपी यानाच्वनी। खः, खः। थें च्वं, खुसी हे लगे जू व चिज हे, व मखु। तर रिपिटेसनया खँलय् नं चाहिँ आः नर्मल्ली छगू मनूतय् चाहिँ 12-13 वटा नं अप्वः स्टाइल दइ हे मखु, सुं नं। व रिपिट दइ। व भतिभतिचा ला न्ह्यागु नं मिले जुया वइ। तर अय्सां नं चाहिँ कलर कम्बिनेसन यायेमाः, या चाहिँ वय् एक्सप्रेसन यायेमाः, या स्टाइल नं जुइमाः। हरेक नं चाहिँ हरेक युसें चाहिँ डिफरेन्ट हे यायेगु जिं कोसिस याना। सकेसम्म जिं रिपिट यायेगु कोसिस हे मयाना का। दु नि, थ्व रिपिट जुइ मखु धयादिल, तर छिसं खस भाषाय् गुलि 13 14 14 थ्यनी नं। थ्यन। अले उलिमछि डिजाइनय् भचा बिस्कं खं, जिं नं छुं छुं खं गथे कि छि पुलांगु म्हिचां चाहिँ नि व सिडी पिहां च्वंगु। या त कन्सेप्ट दु, विभिन्न कन्सेप्ट दु, अय् किसिमं। गिटार पिहां तर च्वंगु। व झ्वलय् चाहिँ छिसं चाहिँ थः हे परिवारपिं नं गु छगू मोडल कथं जूगु दु। आः व मस्त ला ततःधंगु नं जुइधुंकल जुइ। छगू दनि छगू थः परिवारत दुथ्याकेगु गय् यानाः बिचाः वःगु खः ले सा? थः हे परिवार जक नं मखु। जस्तै जिं चाहिँ मस्त हिसि दुसा, जिं मेपिं मस्तय्त नं कयाः हे ज्या चाहिँ जितः चाहिँ हानं चाहिँ, जि थः हे परिवारयात जक प्रमोट याये धइगु जिगु मन व सिं मखु, बिचाः मखु। थः हे परिवारत जुइबलय् चाहिँ इजी एभाइलेबल जू हिसाबं जक चाहिँ खः। तर व हिसाबं मनूतय्सं यय्काः जक जिं रिपिटेसन नं, मस्तय्त चाहिँ रिपिटेसन याना। तर मेगु ओसिंपिन्त नं जिं याना, व उके मखु, मचा सुं हिसि लगे जूसा चाहिँ जिं छिमि मचायात चाहिँ थ्व याये नि धयाः धाल कि वय्कःपिं नं सहर्ष खुसी। चाहिँ व टाइमय् व पोस्टर त तक हे, छगू टाइमय् सानो म धाउपरि चाहिँ, न्हापा चाहिँ व जस्ट फर you धाउ छगू क्यासेट व न्हापा इंग्लिश क्यासेट। उकी चाहिँ मस्त चाहिँ तइतइ, मोडल त तइतइ उकी। चाहिँ जिं चाहिँ नेपाली चाहिँ सानो म धयाः चाहिँ, झी सौरिस कंसाकार व अले प्रेम लामा व सिंगर याये म्ह्याय् निम्ह तयाः चाहिँ यानागु कभर पोस्टर दु। अले अबलय् पोस्टर नं पिकाये चलन दु। एक न्हापा ला मिडिया धइगु, एड धइगु पोस्टर तयेगु, टिभी खिनेगु खः। व पोस्टर तक हे सेल्स जूगु दु। मनूतय्सं चाहिँ व पोस्टर यंकाः चाहिँ मि यंकाः व गिफ्ट सप यंकाः मि यंकूपिं तक हे न्यना। उलि तक हे जू। उलि तक हे जू। यक्व निमन पोस्टर त जुल, व पोस्टर त जुल। लभ सङ्ग्स टाइपया पोस्टर त, व मस्तय् पोस्टर त। यक्व मनूतय्सं चाहिँ फ्री यंकाः चाहिँ पोस्टर त मिउ तक हे दु। इभन छगू केस ला अय् तक नं दु, मस्तय् ला मखु, अनिल सिंहया क्यासेट, मेगाहर्जया कभर सिक्क यक्वस्यां यक्व सुपर हिट जुल एल्बम, सेकेन्ड एल्बम वइ मेगाहर्ज। व एल्बमया पोस्टर तयाः गर्ल्स, सयौं गर्ल्स मिया, हजारौं गर्ल्स मिया धयाः चाहिँ व नेपालगञ्ज, गन तक ला नेपालगञ्ज या गन, अनिल सिंहया first album. First, second album, second album, megahertz चाहिँ, व मनुखं वयाः लिपा उइ पसःया उपरि पोस्टर तक हे जितः दय्कल वय्कलं। व पोस्टर जक तयाः व गर्ल्स चाहिँ व हजारौं मिया वया गर्ल्स चाहिँ। तयाः चाहिँ अय् तक नं जू। थुकिसिमं छगू थुगु घटना छगू लुमंके बहःजू न्ह्याइपुसे जुल। तर दुने गुलि कलाकारसं धायेगु नं याः कि यदि म्ये हिट नकेगु खःसा या एल्बम चुइकेगु खःसा अनिल सिताःपिं डिजाइन हे माः नि। या वय्कःया डिजाइनपाखें जूसा अझ एल्बम यक्व चु धकाः धायेगु या थ्व खः ला सा? अब व थ्व खँ नं वय्कः जिंसे चाहिँ मेपिसं धाइबलय् चाहिँ बांलाः व चाहिँ मला जिं नं व अप्वःस्यां वये आशा तयाः वइ जिथाय्। अझ बिचय् तक ला गन तक नं जुल कि गुंगूपिं सिंगरतय्सं चाहिँ अनिल सिताःपिथाय् वंकि चाहिँ पिने वनी विदेशय् वनाः चाहिँ प्रोग्राम मिले यायेगु तक नं मिले बी अनिल सिताःपिं धयाः नं वइपिं, व आशा तयाः तक हे वइपिं नं दु खनी का। व चाहिँ जिं बिस्तारं बिस्तारं लिपा सिया वल। तर व जक नं मखु कि, जस्तै अनिल सिताःपिथाय् वंकि चाहिँ बांलाःगु कम्पनी रिकमेन्ड यानाबी, याना नं बिया, जिं बांलाःपिं सिंगरत जिं 100% आः नं यानाबिया। आः ला कम्पनीत ला मन्त, तर अय्सां नं चाहिँ जिगु थाय् खः धाये जिं आः नं धयाबिया। तर बांलाःपिं सिंगर माल, जिं धात्थें चाहिँ व जिथाय् वयाः जक व मनू हिट जुइ मखु कि, वय्कः नाप ट्यालेन्ट दुसा चाहिँ वय्कः, जिं चाहिँ छगू माध्यम जक बने जुयाबिया। व कथं चाहिँ मनूतय्सं चाहिँ आशा याना वइ, व आशा याना यदि बांलाःम्ह सिंगर खःसा चाहिँ व गबलें नं चाहिँ निराश चाहिँ जुया मवं थें। थ्व दुने गथे कि छिसं खस भाषायागु प्यद्वः प्यद्वःम्हस्यां यानादिल। नेवाः भाषा ला खास ला छिगु आः ल्हातय् ल्याखा फुनं जुइफु या त म्हो जुइफु। नेपाल भाषाय् थ्व म्हो जू छाय् खः? गथे कभर डिजाइन छिसं गु खस भाषाय् प्यद्वः नं मयाक यानादिल। नेपाल भाषाय् थ्व म्हो जक जू या आगु 100 200 सायद जुल जुइ, तर व गन हजारौं, गन थन 100 छाय् म्हो जू खः? एल्बम नं तुलनात्मक रूपं याःसा चाहिँ नेपाली भाषाय् चाहिँ 100 वटा वःसा चाहिँ नेपाल भाषायापट्टि चाहिँ 5-10 वटा, पाँच वटा वइ मखु थें च्वं का, जितः गन तक लगे जू। व छगू जुल। अले छगू चाहिँ मनूतय् चाहिँ व जिं बिचय् न्हाचः नं धयाथें, मनूतय् छगू भ्रम छु धाःसा चाहिँ अनिल सिताःपिथाय् वंकि चाहिँ थिके तुइ। डंक माःगु जू जुयाः चाहिँ थिके तुइ। खय् भाषा उलिमछि यानाच्वंबलय्। व हिसाबं चाहिँ नां जाःगु हिसाबं चाहिँ यक्व हे थिके तुइ धायेगु। जि नाप सम्पर्क हे मयाःपिं यक्व दु का व टाइमय् चाहिँ। आः थें चाहिँ मिडिया दुसा चाहिँ सायद मनूतय्सं क्वेसन जक याःसां जिं एन्सर बी फइ। व टाइमय् जिं मखु थुलि धाल कि वय्कःपिं न्ह्याःसा याइपिं। तर व टाइमय् चाहिँ अय् सिस्टम हे मदु जुयाः चाहिँ यक्व हे थिके, न्हापांनिसें सिक्क थिके थें मनूतय्त व लगे जुयाः चाहिँ व भ्रम धायेमाल का, जिगु थिके नं मखु थें च्वं जिगु विचारय्। भ्रम लगे जुयाः चाहिँ सायद अय्जुयाः नं कम जू जुइ। आः जस्तै पाँच वटा यानागुलिं चाहिँ व टाइमय् जिं निगू या छगू चाहिँ जिं याना वये धुंका व टाइमय् नं, आः व टाइमय् नं। तर मनूतय् जिथाय् मवःसे जिं चाहिँ जिं याये धयाः छकः नं मजिल। नेवाः भाषाय् नं चाहिँ आः यदि बांलाःपिं कभर डिजाइन, कभर बांलाक यायेमाः धाःसा धकं मनूतय्सं न्ह्याम्ह चाहे स्टुडियोपिं एरेन्जर जुइमा, स्टुडियो रेकर्डिस्ट जुइमा, चाहे संगीतकार जुइमा या कम्पोजर जुइमा, दक्वस्यां अनिल स्थापित धयाः नां रिकमेन्ड यानाबी। न्ह्याःपिन्सं चाहिँ याना झाः मला। जिं व हिसाबं चाहिँ एकदमै कुतः याना हे सकेसम्म नेवाः हे परिवेश हिसाबं हे जिं नेवाः नाप ल्वय्क हे, नेवाः भाषा, झी भाषा संस्कृति नाप ल्वय्क हे डिजाइन याना नं बिया। खः। छिपाखें व ल्यनाच्वनागु दु। छिनाप आः हाकनं झी मेगु खँल्हाबल्हा यायेगु जुइ। स्वकुमि भाजु मय्जुपिं, सेलेब्स टक टाइम ज्याझ्वः छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु नेपाल च्यानल टेलिभिजन मार्फत। आः झी हाकनं ज्याझ्वःस पलख दिपाः का। हाकनं छकः लसकुस यानाच्वना ज्याझ्वः सेलेब्स टक टाइमय्। थौं पाहां खः फोटोग्राफी यानादीम्ह, छम्ह देबः छापा यानादीम्ह, छम्ह कभर डिजाइनर खः वय्कः अनिल स्थापित जु नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। छितः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। हानं छकः सुभाय्। जिं न्हापा नं धयाथें कि छगू न्हापा छि एफएम ज्याझ्वलय् कन्हु खः कि जि हाकनं दाइथाय् स्टुडियोलय् वइबलय्, व थःगु अफिसय् वइबलय् चाहिँ नि छुं हे मखु, HHH टाइप यानातःगु जिं खना। गु अले जिं दाइ थ्व सुनां यानातःगु धयाबलय् जिमि मांनं चाहिँ टाइप याःगु, न्हापांगु टाइप याःगु धकाः धयादिल। उ किसिमं छगू बिस्कं बिस्कं छिसं व थःगु अफिसय् तयातःगु जिं खना। उ थ्व गय् बिचाः, थ्व भचा फरक कथंया थ्व बिचाः छिसं गय् याना वइगु खः छि? मां धयागु चिज शब्द हे अय् कि मां एकदमै निस्वार्थ माया याइ मां, मां बाहेक चाहिँ संसारय् सुनानं निस्वार्थ माया याइ मखु थें च्वं। इभन बानं तक हे चाहिँ मांनं सें भतिचा कम हे माया याइ थें च्वं। अथे कथं हे चाहिँ जि नं जि मां नाप एकदमै सति। सति, यक्व तसकं सति। जिगु जिन्दगी चाहिँ, आः जि जिन्दगी चाहिँ जि थन तक वयेगु, जि गुलि नं जुल गय् जुल दक्व जिगु मांया आशीर्वाद हे खः। मांया चाहिँ गुण खः, मांया जिं संस्कार खः धाये, जिं आःतक नं दक्व धाये नं। इभन आः जिगु छेँ, जि न्हू छेँ च्वं वना, उगु नां हे जिं नानी हेरा निवास धयाः तया। ए, मांया नामं? मांया नामं तया। जि मां नाप एकदमै सति, आः मां मदु, आः 12 वर्ष दइ, आः थ्व गते नं अझ थ्व वैशाख 6 गते खः, 12 वर्ष सिधय् धुंकल। आः मां मदु हे, तःधंगु हे। जि दुःख जू, जि एकदमै दुःख जू हे जिगु पल हे वया छगू छकः मां मरु हे जिगु दकसिबय् तःधंगु दुःख खः। जि मां नाप एकदमै नजिक जि। अले मांया आशीर्वादं जि थन तक थ्यन। मांया हरेक आशीर्वाद द मां नं धाइगु द एकदमै छगू लुमं कि मनूतय्सं ज्या याइ धाइबलय् चाहिँ याकेमाः, न्ह्याथें यानाः नं ज्या याकेमाः, छाय्धाःसा चाहिँ वं चाहिँ बांलाःगु लागि हे सोचे याइ वं। ज्या या धाइबलय् कुतः या मस्तय्सं चाहिँ ज्या याइ धाइबलय् चाहिँ इमित ज्या याकेमाः, छाय्धाःसा अथे हे मांनं नं जितः चाहिँ मनूतय्के लोन कयाः हे द ज्या याकू, क्यासेट पसः तय्कल, आरजे क्यासेट सेन्टर धया, वया क्यासेटं चाहिँ ट्यालेन्ट सर्च धया, आः तक जि थन थ्यन, उकिं यानाः व पिकाये फयाः हे, अन हे क्यासेट नं डिजाइनिङ वया। अले मां नाप चाहिँ एकदमै एट्याचमेन्ट दु। अले अझ जिगु चाहिँ अबलय् जि रञ्जनाय् जिगु छेँ चाहिँ अले न्हू छेँ दय्काः चाहिँ जि अफिस नं जि अन हे तया, पहिलो तल्लाय्। अले अन जि पहिला मतलब दकसिबय् सुरुवातय् चाहिँ जि मांया ल्हातं चाहिँ छु आखः टाइप जुइ, व मांयात जिं वया आखः टाइप याना, छु तिसा याये मांनं टाइप याये धयातःगुलिं मां आखः मसः। अय्सां नं चाहिँ जिमित एकदमै ज्ञान बी। जिमित जक मखु, दक्वसितं हे, परिवारपिं, जःलाखःला दक्वसितं हे, न्हूस्यूपिं दक्वसितं मां सल्लाह बी। वया मांया भतिचा गुण जिके वःला थें च्वं का, जिं मेपिन्त सहयोग याये स्वयेबलय् मांया गुण थें च्वं। अले मांनं चाहिँ फर्स्ट आखः छु तिल, जिं उइतय् चाहिँ, अले कम्प्युटरय् छु तिल, उइतय् प्रिन्ट यानाः चाहिँ जिं फ्रेम यानाः तयातया। व चाहिँ मांया सम्झना फर्स्ट जिगु अफिसया प्रति जिगु चाहिँ सम्झना स्वरूप कथं चाहिँ जिं मांया टाइप उइत नं चाहिँ सुलेन्द्रं थें यक्वस्यां हे वय्कःयात चाहिँ एप्रिसिएट याः, जब जिं वय्कःया थ्व कहानी कनेबलय् थ्व चाहिँ थ्व हिसाबं एचएस दु। मांया चाहिँ मसःया चाहिँ एच ट्युबलय् चाहिँ लगातार एच तया वंबलय् व आखः एच, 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 एच जुयाः अले प्रिन्ट याये गुलि वल, उलि चाहिँ एच, एच, एच दु। आः तक नं जिं व जिगु न्हू अफिसय् तक नं जिं उइतय् कन्टिन्यू यानातयागु दु। थ्व दुने छगू बिस्कं ज्या छिसं यानादीम्ह पति खः, छिगु बिस्कं डिजाइन नं आपालं खने दु। तर छिगु ज्या खनाः गु मांबौ गय् धाये, छिगु हरेक डिजाइनत, कभर डिजाइनत खनी, या छिगु ज्या खनाः पिने नां भचा बय्बय् जूगु खनी, मांबापिन्सं छु धाये? मांबा चाहिँ खुसी जुइ, तर मांबा चाहिँ खुसी ला जू जुइ, जू जारे मला आगु छाय् चाहिँ थः हे मस्तय्सं चाहिँ छुं हे प्रगति याःसा मांबापिं दसने न्हापां खुसी जुइपिं धयागु मांबा खः। थःपिं चाहिँ न्ह्यः बढे जू धयाः चाःया जुइपिं मांबा खः। मांपिं खुसी चाहिँ एकदमै खुसी जू। तर मांनं द अबले नं धाइ, छगू जक ज्या ज्वने मते बाबु, मेगु नं ज्या ज्वँ, छाय् छगू कम जुल कि चाहिँ मेगु नं उइत सपोर्ट बी धयाः धाइ मांनं। अले अय् जुयाः चाहिँ खुसी चाहिँ, नां जस्तै टेलिभिजनय् वल, या चाहिँ बांलाःपिं कलाकारतय्सं जिगु नां काल कि मांबा एकदमै खुसी हे जुइ। तर खुसी जुल धयाः नं यक्व व्यक्त नं याइ मखु मांबापिन्सं। छाय् यक्व व्यक्त यात कि नं हानं मस्त चाहिँ फुलफुले जुइ ला धयाः नं सम्झे जुइ ला थें नं च्वं। आः थः मां अबु जुइ का चाहिँ अय् नं लगे जुइ। छु छु जस मुख्य पोइन्ट चाहिँ धाइ जुल। व हिसाबं चाहिँ आः खुसी हे जुइ, हरेक मांबा ला खुसी हे जुइ जुल। थ्व दुने आः थुगु मांबौ खँ धुंकाः लिपा आः थःगु परिवार दत, आः तिरिमय्जु जुल, आः थः मचा जुल, आः थः काय्‌या म्ह्याय् छु खः, थ्व ज्याप्रति वय्कःपिं गुलि तक नुगः क्वसाः? आः काय् 20 वर्ष दत। म्ह्याय् चाहिँ 18 जुइन, 17 दिन दत। 18 जुइन आः। इपिं चाहिँ, इमित जिगु ज्या नाप चाहिँ इमित, काय् चाहिँ तःधिम्ह जुल, आयुन, उइत कभर याना मचाबलय् म्युजिक भिडियो नं भिडियो कभर याना यक्वलि दु। सायद मचाबलय् चाहिँ एकदम हिस्सा दु मचा। व हिसाबं कथं चाहिँ उइत तयाः नं वना। अले उइत, अले प्याखं पिखं ल्हुइ, प्याखं चाहिँ म्ये हाले, मचाबलय् चाहिँ एकदम इन्ट्रेस्ट दु या। अले आः नं चाहिँ वं चाहिँ गिटार चाहिँ एकदमै बांलाक थाइ का। जितः एकदमै गिटार थायेगु इच्छा। जितः छेँय् वयाः हे, जितः अफिसय् वयाः हे असुसेन लामा चाहिँ व गायक, खस भाषायाम्ह गायक असुसेन लामा चाहिँ द छेँय् वयाः हे गिटार स्यन, महिनौं महिनौं गिटार स्यन, जिं स्यने मफु। तर व मचां चाहिँ जिगु इच्छा पुरा यात। वं थःम्हस्यां गिटार थानाः एकदमै बांलाक गिटार थायेगु कोसिस, कुतः यानाच्वंगु दु वं। अथे म्ये नं हाल, जिं फेसबुकय् नं वं हाल तःगु छकूनिकू तयागु दु। अले बाःयात यःगु हे ज्या यात का नं धाइ धाइ। तर उइ आः नं उइ चाहिँ उइ विशेष चाहिँ व मखु, रहरं जक यानाच्वंगु खः वं। आः नं चाहिँ व म्येलय् हाले धयाः हे अथे याःगु मखु। म्ह्याय्‌यात नं चाहिँ म्युजिकय् इन्ट्रेस्ट दु, तर थ्व नेपाली म्येलय् चाहिँ उलि अय् थें ज्यू, थुकी ज्यू थें अथे मखु। इमिगु थःथः इन्ट्रेस्ट दु, तर जिं गबलें नं जिगु हे ज्या या, या जिगु त अथे याये मखु। इमित छु इच्छा दु, थःया छु इच्छा दत, उकी हे ज्या यात कि जक व मनू सफल जुइ थें च्वं का। अले अय्‌जुयाः जिं सुयातं नं छुं हे ज्या यात चाहिँ कर मयाना, थ्व हे या, व हे या धयाः जिं थ्व दुने आः थ्व मस्तय् खँ जुल, दनि तिरिमय्‌जु आः न्हापा, आखनु गु छगू बिजी जुयाच्वंगु ई। आः छेँ परिवारत ई बी फइ मखु, न्ह्याबलें बिजी, न्ह्याबलें डिजाइन, न्ह्याबलें वडा स्टुडियोलय् जक अन खने दइ, थःगु अफिसय् जक। टाइम मब्यू धकाः गुलि तक तं चाः? यक्व टाइम मब्यू ला मखु, कम ला कम हे खः। आः न्हापा चाहिँ एकदमै बिजी जुइ, छाय् चाहिँ अब सुनां मनूत नापलाः वइच्वंपिं उलि हे ज्या च्वनी, ये ज्या यानाच्वनी, फोन नं उलि हे बिजी। उलि हे मनूत नापलाः वइच्वनी। भतिचा चाहिँ जिं मस्त भतिचा तःधि, मस्त चिचिधिबलय् चाहिँ जिं बांलाक चाहिँ समय बी मफुत। तर वया लिपा ला आः ला बांलाक हे टाइम बिया। वया लिपा अबलय् नं टाइम बिया, तर न्हापा थें यक्व ला मबिया। तर अबलय् नं चाहिँ टाइम चाहिँ बिया। तर अपाय्सकं तं चाये माय्क चाहिँ टाइम मबिया चाहिँ मखु। आः ला झन्, आः ला यक्व टाइम नं यक्व असिं नं दु, मस्त नं तःधि जुइगु हिसाबं चाहिँ जिगु पहिलो प्रायोरिटी धइगु ज्या, वया लिपा चाहिँ परिवार हे खः। वया बाहेक चाहिँ वया लिपा तिनि अले मेमेपिं नं सुरु जुइगु। अवश्य, तसकं बांलाःगु बिचाः धयादिल। थ्व झ्वलय् दुने गथे कि छिसं आपालं डिजाइन याःगु झ्वलय्, नेपाल भाषा खस भाषा डिजाइन याःगु झ्वलय् फोटोग्राफ नं आपालं यानादिल। लिपा म्ये नं च्वयेगु ज्या न्ह्याकादिल। वया म्ये च्वयाः छिसं एवार्ड नं त्याकादीगु दु खस भाषाय्। छि ग्वःपु थ्यन म्ये? आः च्वयेगु हिसाबं चाहिँ जिं 80-90 वटा हे थ्यनीगु थें च्वं म्ये च्वयातयागु चाहिँ। तर रेकर्डिङ जिं गु हे 20-22 वटा दु। उकी मध्ये नं आः थ्व जिगु अप्वः चले जूगु म्ये धायेमाल धाःसा चाहिँ आः थ्व हेमन्त राणां हालातःगु दु, वया सिक्का धाःगु जिगु एवार्ड नं जिं जूगु जुल व। व म्ये चाहिँ थर्ड नं यः, व एल्बमय् स्वपु म्ये वं हालातःगु दु। वं हे चारवटा म्ये हालादिल। अथे चाहिँ राजपाल राईं नं हालातःगु पति, छैन तिमी बाहेक धाःगु पति, व म्ये नं यक्वस्यां यय्कू। अथे चाहिँ आः जस्तै मिलन अमात्य, वं केही पाउन केही गुमाउनु पर्दछ जुल। आः मौसमी गुरुङ, निमा रुम्बा, यक्वस्यां हालातःगु दु म्येत चाहिँ। तर म्ये हाःसां चाहिँ आः थःत चित्त बुझे जू वय्कःपिन्सं हाःगु नं, मखु ला। आः वय्कःपिन्सं हे थः इच्छा हे मागे यानाः हे हाःगु जुल। उकी मध्ये नं आः जिगु भाइ झी कल्याण सिंह एकदमै बांलाक कम्पोज यानाः, सन्तोष लामा, कोसिस क्षेत्री। वय्कःपिन्सं हालाः चाहिँ व बतुवा व दैव उकिं यानाः हे जिगु चाहिँ अझ छगू चाहिँ गीतकारय् नं जि चाहिँ म्हसिल। म्हसिल, म्हसीका। बतुवा धाःगु चाहिँ छगू अझ चाहिँ विशेष गरी चाहिँ व म्ये चाहिँ छम्ह मनुखं चाहिँ जिन्दगी चाहिँ गय् गय् भोगे, गय् भिं भिं मनूत नापलाइ धइगु विषयलय् चाहिँ छम्ह मनूया बारे, बतुवाया बारे कहानी जूगु ज्या। व उकी नं छगू एकदम इन्ट्रेस्टिङ केस दु, थ्व बतुवाया नं। बतुवा रेकर्डिङ जुल, रेकर्डिङ जुइगु चाहिँ यक्वस्यां यय्कल। उदय सोतांगं नं एकदमै बांलाः धयाः सन्तोषयात प्रेज याइ। रामकिन ढकालं नं एकदमै बांलाः, व एकदम उत्कृष्ट गीत। आः तक नं सन्तोष लामाया उत्कृष्ट गीत हे लाः व। उकिउपट्टि चाहिँ छगू रचना, उकिया रचना स्वयाः चाहिँ छम्ह एफएमया आरजे वय्कलं चाहिँ 10 इन्टरभ्यू लागि सःतल। वय्कःयात चाहिँ विश्वास हे लगे मजू। काठमाडौँय् जन्मे जूम्ह ठेट नेवाः नं चाहिँ थपाय्सकं चाहिँ बांलाः, थपाय्सकं अर्थपूर्ण म्ये च्वये फइ हे मखु थें च्वं धयाः वय्कलं धाःगु द एकदमै झलझली वइगु घटना छ। व बतुवा धाइ व विषयलय् जूगु ज्या चाहिँ यक्वस्यां नं यय् नं यय्कल। थःगु रहरं च्वइपट्टि म्ये जुल। आः व रहरयात चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ संगीत बांलाक यानाः, कल्याणं बांलाक कम्पोज यानाबिल। अथे व असिनं चाहिँ सन्तोष लामां उलि हे बांलाक हालादिल। उकी मध्ये नं चाहिँ अले व म्येया डाइरेक्सन नं चाहिँ जितः हे लास्टय् वयाः गन गन मिले मजुया, आलोक नेमाङके नं धया मिले मजुल, गय् गय् मिले जुया, लास्टय् जिं हे डाइरेक्सन याना। व डाइरेक्सन यानाः नं चाहिँ, व डाइरेक्सनय् नं यक्वस्यां हे व म्येत चाहिँ अर्थपूर्ण जुल धयाः चाहिँ जस्तै अरण्य स्थापित एकदमै झी, वय्कः चाहिँ एकदमै बांलाःम्ह पत्रकार नं खः, राइजिङ नेपालय् च्वइम्ह। वय्कलं नं एकदमै प्रेज यात व म्ये। एज अ म्युजिक भिडियो चाहिँ एकदमै व संगीत शब्द नाप चाहिँ एकदमै मिले जू धाल। तर वय्कलं चाहिँ शब्द अबलय् छगू शब्द छु धयादिल धाःसा चाहिँ थःम्हेस्यां च्वःगु ज्या चाहिँ उलि म्ये, मतलब अर्थ पिहां वल जुइ ला कि धयाः धयादिल वय्कलं। तर व खुसी नं व नं जिं बांलाक हे कया। उया लिपा चाहिँ जिं मेम्हेस्यां याःगुपट्टि कालीप्रसाद रिजालं याःगुपट्टि पुष्पा गुरुङं हाःगुपट्टि म्येत जिं चाहिँ रोग हो कि दोष धाःगुपट्टि म्येत चाहिँ कालीप्रसाद बास्कोटा वय्कलं अले पुष्पा गुरुङं हाःगुपट्टि म्येत उया व म्ये बांलाना द अफर वया चाहिँ जिं अझ चाहिँ जितः यःगुलिं चाहिँ बटुवासें नं अझ म्युजिक भिडियो वाइज चाहिँ अझ त्यो व अझ बांलात। छाय्धाःसा जिं चाहिँ थःगु म्ये जक मखु, जिं मेपिं नं म्ये नं बांलाक याये फु धयाः चाहिँ जिं प्रमाणित याना थें च्वं का व म्ये नं चाहिँ। थ्व तुनि छगू, आः थ्व नं छगू अजू चाःगु खँ खः, गुगु छम्ह म्ये च्वइम्ह नं नां न्ह्यः छम्ह डिजाइन याइम्ह खः, छम्ह फोटोग्राफी, छम्ह डिजाइनर खः, लिपा म्ये नं च्वइदिल। थ्व गु म्युजिक भिडियो दय्केगु छगू ला, छम्ह डाइरेक्सन यायेगु छगू च्यालेन्जिङ खः। थ्व किसिमं च्यालेन्ज थ्व गु अनुभव गय् याना दत, गय् याना थ्व नाला कयादिया, थ्व स्वीकार गय् याना यानादिया? आः झी चाहिँ, झी व टाइमय्, जिगु टाइमय्, झी जस्तै मनोरञ्जन साधन धइगु फिल्म खः। फिल्म, अब फिल्म मध्ये नं हिन्दी फिल्म झीसं यक्व हे व टाइमय् चाहिँ यक्व हे हिन्दी, अप्वःस्यां हिन्दी फिल्म हे स्वइगु खः। अले उकी मध्ये चाहिँ म्युजिक भिडियो, मतलब जस्ट भिजुअल प्रेजेन्टेसन चाहिँ जब जि चाहिँ एकदमै चाहिँ प्रकृति प्रेमी। र चाहिँ एकदमै बांलाःगु सिन त खोला नाला, पहाड, हिमाल दसिके यः। अले उकी मध्ये नं चाहिँ द चाहिँ स्पेसल्ली चाहिँ यः चाहिँ यश चोपडा चाहिँ एकदमै यः का। वय्कलं स्विजरल्यान्डय् जुन हिसाबं बांलाक व थाय्‌त चाहिँ बांलाक काइ। अथे थें चाहिँ जितः चाहिँ झी नेपाली थाय्‌त नं याना क्यने जिगु मनं चाहिँ न्हापां चाहिँ एकदम चाहना। अले न्हापा एकदमै व्यस्त डिजाइन हे, अले याये धाना, याये मला, याये मला। अले 2000य् चाहिँ दसनय् पहिला परीकी रानी थ्व झी सञ्जीव प्रधान हःबलय् मेत चाहिँ द चाहिँ अनिल तण्डुकार, पासा अनिल तण्डुकारं चाहिँ द चाहिँ भिडियो याये वल धयाः अफर यासें द व म्ये नं एकदम बांलात। द नं हानं जिं यायेबलय् नं द थःत म्ये चिज जक जिं न्याय याये। छगू दुने मू धायेत छु धाःसा क्यामेरा नाप आः थ्व झी फोटो कायेगु क्यामेरा व झी भिडियो कायेगु क्यामेरा भचा पाः नि। तर अय्‌सां नं आः गुकथं जुम यायेमाः, गुकथं किसिमं क्यामेराया एंगलत थ्व म्युजिक भिडियो काइले भचा फरक फरक कायेमाल नि। अब छुं किसिमं नलेज भचा थःके मरु, जिं याये फइमखु धयाः ग्याःचिकु गुलि तक दु धायेत? छुं हे मरु, छाय्‌धाःसा चाहिँ जितः न्हापांनिसें चाहिँ छुं हे चिज त थः क्यामेराम्यान पहिलांनिसें फोटोग्राफर थः जू जुयाः चाहिँ गु एंगलं काल कि गु चिज बांलाइ धइगु जिं स्यू जुयाः चाहिँ जिं स्क्रिप्ट च्वयेबलय् हे जिगु एंगल थ्व जुइ धयाः जिं च्वया जिगु स्क्रिप्ट हे दइ व। जिगु सिने बोर्ड हे दइ का। स्क्रिप्ट बोर्ड हे जिं चाहिँ एंगल जिगु थ्व जुइ धइगु चाहिँ जिगु छाय्‌धाःसा जिगु भिजन पहिला जिं स्क्रिप्ट म्ये न्यं हे जिं उकिया स्टोरी च्वयेबलय् हे जिगु भिजनत नं उकी हे च्वयायंकेगु दइ। जिं चाहिँ थ्व एंगलं काल कि चाहिँ थ्व सिन बांलाइ जिं धाये नि। मतलब जिगु इच्छा धइगु चाहिँ नेपालय् गुलि नं थाय् दु, बांबांलाःगु थाय्‌त चाहिँ एक्सप्लोर यायेगु दइ। जि अय्‌जुयाः चाहिँ हरेक मनूतय्‌सं आः तक नं चाहिँ छन्हुइ सुटिङ यानाः चाहिँ धिबा बचय्, तर जिं चाहिँ निन्हु हे सुटिङ याये। व नं पुरा युनिट ज्वनाः हे इमित बाय् तयाः हे व हिसाबं हे जिं चाहिँ मनूतय्‌त थाय् बांलाः थासय् वनाः थाय् पहिला व नं अझ जिं सुटिङ याये न्ह्यः पहिला थाय् स्वः नै वनीगु पहिला। उहे लिपा जक सुटिङ याये वनीगु। अय्‌जुयाः जिगु म्युजिक भिडियोलय् चाहिँ जिं धिबा बचय् मयाना कि जिं उइत चाहिँ थाय्‌त चाहिँ गय् यानाः बांलाक क्यने। जस्तै व रोग हो कि दोष हो धाःबलय् चितवनय् चाहिँ आः तक मनूत थाय् मवः थाय् हे सिन दु का अन। छिं यदि स्वयादिसँ चाहिँ व लिपा ला फिल्मय् ला यक्व वल वल। व अन छगू सिन दु, व कि छु ताल धाइ का, व गेडा ताल या छु जि ठ्याक्क ल्वःमन, व राइनो ताल धाइ ला कि राइनो ताल थें च्वं व। अन छगू गय् बांलाःगु छगू सिन दु धाःसा चाहिँ व लः हे लः, अले बिचय् बिचय् दक्व थाय् सिमा, सिमा, सिमा वइच्वनी छु अन। लखय् बिचय् चाहिँ सिमा, सिमा दु का अन। अले व द थाय् सिक्क फोटो सुया सातकं द सिके यल व थाय्। अले व थासय् मालाः हे वनाः हे अन हे नं सुटिङ याना। अय् रे, चरीकोटय् वनाः हे जिं सुटिङ याना, निन्हु हे अले थ्व चाहिँ थः अझ फोटोग्राफी यानादीम्ह जुयाः नं छगू किसिमं व म्युजिक भिडियो दय्‌केत या डाइरेक्सन यायेत छुं थाकु मजुल? थाकु मजुल, एकदमै अफ ला, एकदमै। छगू दुने मेगु धायेगु कि आः न्हाचः थ्व खँ पिहां वःछलय् डिजाइन नं आपालं यानादीगु खः, खस भाषा, नेपाल भाषा। तर म्ये च्वयेगु झ्वलय् खस भाषा यक्व दत, अवार्ड नं कयादिल। तर नेपाल भाषा म्ये च्वइ मदीगु कारण छु खः? नेवाः भाषा चाहिँ गय् धाःसा चाहिँ अब न्हापांनिसें चाहिँ जिगु संगत अप्वः यानाः चाहिँ खस भाषालय् अप्वः असिं जिगु चाहिँ अब झुकाव या संगत धायेमाल उकी दु ला। उकी मध्ये नं चाहिँ नेवाः भाषा नं जिं कोसिस नं याना, छकः निकः कोसिस नं याना। तर व झी नेवाः भाषा चाहिँ गुलि ल्हाये अःपु, च्वयेबलय् उलि हे थाकु खनी का। व शब्दत च्वयेबलय्, अले व च्वच्वं हे व छ च्वःसां हे व छ, अनि व छ व ये त्वयेमाः, यक्व नं उकी नं, यक्व छिन्त दु उकी नं। अले व युज तुं एकदम युज तुं मजुल का। छपु म्ये चाहिँ जिं च्वयातयागु दु। व छकः चाहिँ माल नं मानि, मला व, तर व च्वःसां चाहिँ न्हापां चाहिँ व संगति हिसाबं नं धाये ला या चाहिँ झुकाव नं धाये ला, मला जिं चाहिँ अप्वः यानाः चाहिँ च्वयेबलय् चाहिँ नेपाली म्ये च्वये जुल। आः शब्द नं जिं व हिसाबं हे छनौट याना उकिया। नेवालय् चाहिँ व च्वयेबलय् भतिचा थाकु हे चाः का। आः तक नं चाहिँ बानी मदु धायेमाल का, जिगु चाहिँ बानी मदु। गुलि गुलि सा, छु धाःसा गथे छि आः छम्ह च्वमि नं खत। व खस भाषा गु च्वयादीगु खः, उइत नेवाः भाषां हीके मज्यू ला? मखु, हीके नं ज्यू, महीके ज्यू नं मखु। तर व हे ले, आः जस्तै चाहिँ, जस्तै जिं नेवाः म्ये च्वःसां नं चाहिँ जितः जिके नेवाः म्ये काः वइपिं माल। दसने पहिला ला व नेवाः म्ये, जस्तै जि चाहिँ म्ये च्वःसां चाहिँ जि चाहिँ आः तक जि प्रोफेसनल हे म्ये च्वयु धायेमाल का, जि प्रोफेसनल हे लिरिसिस्ट धाःसां ज्यू। चाहिँ जिं गुलि नं म्ये च्वया, सुरुइ च्वयु स्वपु म्ये जक जिं धिबा मकया, मेगु दक्व हे जिं द पे याना हे काः जुल। तर धइगु कि आः छिसं धिबा कयादिल धकाः धाइ ला, तर आः नं गु मनू दु म्ये च्वइपिन्सं धिबा काये मखं धकाः धाइ। मखु, मखु, वय्कःपिनिगु कमजोरी, व हे जिं वय्कःपिन्त व हे धायेगु खः। थःके गुण, थःके प्रतिभा दुसा चाहिँ थःम्हस्यां थःगु डिमान्ड चाहिँ तयेमाः। मखु ला, थःगु प्रतिभा दयेमाल दसने पहिला ला। सुनानं चाहिँ जिके म्ये काः वःसा चाहिँ जिगु मूल्य जिगु थुलि धाये ला, जिं धाये ला जि अर्को नि। या इभन आः तक थौंइ तक दिने नं चाहिँ सुनां चाहिँ जिया डिजाइन याः वःसा जिगु प्राइस थुलि खः, छिं छकः बिचाः यानादिसँ धाये जिं वय्कःपिन्त। छाय्धाःसा चाहिँ वय्कःपिन्त चाहिँ वय् नं म्हाल धाये म्वाय्क चाहिँ वय्कः जिगु प्राइस नाप राजी जूसा जक जि नाप ज्या याये, जि नं रेडी। जितः चाहिँ अय् लगे जू का। छाय्धाःसा चाहिँ वय्कः नं जिगु भाः स्यूसा जक, वय्कःयात जिगु भाः नाप अनुकूल जूसा जक वय्कः जि नाप ज्या यानादिसँ धायेगु का जिं वय्कःपिं नाप। अय् चाहिँ प्राइस थःम्हस्यां थःगु भाः तयेमाल। गीतकारं चाहिँ फलानु सिंगरं हाल कि जिगु म्ये चले जुइ, जि नं चले जुइ धाये बिचाः याये मजिल। जिं हरेक टाइमय् वय् धाये। राय सम्हालं चाहिँ आः तक छाय् फिल्म बांलाः बी मफु धायेबलय् चाहिँ दक्व डाइरेक्टर चाहिँ राय सम्हालया नामय् डाइरेक्टर जूपिं। डाइरेक्टर नं राय सम्हाल दय्के माःनि। जि जूसा चाहिँ राय सम्हालयात मखु, जिं चाहिँ जिगु स्टोरी आः नं जिं म्युजिक भिडियोलय् चाहिँ जिगु स्टोरी चाहिँ सु सु जू उइत का, जिं नां चले जूपिं गबलें नं मकया। जिं चाहिँ बांलाःपिं न्हूपिन्त अछिं याये, प्रमोट याये हिसाबं याना जिं चाहिँ। अच्छा, उयो जिं उइत, जि डाइरेक्टर जुसें नं जिं ध्या उइत चान्स बी, वं द चान्स बी मखुत नि। राजेश हमाल केस जिं न्ह्याबलें वये धायो। राजेश हमालयात चाहिँ दक्वस्यां चाहिँ थः डाइरेक्टर जुइत चाहिँ राजेश हमाल काल। उयो नामं जक न्ह्याः वयेत तर राजेश हमालयात चाहिँ सुनानं राजेश हमाल याना क्यने मफुत नि आःतक। राजेश हमालया चाहिँ जितः चाहिँ लगे जू मनि थ्व दु नि, चाहिँ थ्व। तसकं थ्व नं बांलाःगु छगू खँ खत। थ्व झ्वलय् छिसं आपालं थ्व नेपाल भाषा छि भ्यलय् पुया खत। तर थौंकन्हय् छिसं खंकादियो नेपाल भाषाया अवस्था गय् च्वं थें च्वं? आः ला अझ बांलाः थें च्वं। छाय् चाहिँ आः चाहिँ नेवाः म्ये न्हाचः धाःथें या हरेक पार्टीलय् तक नेवाः म्ये हाय्कल, न्यनेबलय् नं न्ह्यइपुसे च्वं। अथे चाहिँ झीसं चाहिँ नेवाः भाषायात नं चाहिँ, नेपाल भाषायात नं चाहिँ बिस्तारं बिस्तारं व हिसाबं हे चाहिँ झीसं चाहिँ कम्पोज र अझ एरेन्जमेन्टय् चाहिँ झीसं अझ बांलाकेगु क्वसां नं अझ नं झीत एकदम स्कोप दु। थुकी आः ला झन् थौंकन्हय् ला झन् छुं नं याये माःगु मखुत, युट्युब दु हे दु, मखु ला। खः, खः। मिडियात यक्व दु। व हिसाबं चाहिँ बांलाःसा ला अथें प्रमोट जुइ नि। बांलाये जक माल, थःगु अछिं जक कथं जक बांलाये माल। थःमिसां हे मेहनत याये माल। जिगु बिचारय् चाहिँ थःमिसाया मेहनत दत कि चाहिँ आः चाहिँ सायद चाहिँ आः प्रचार प्रसार यात अःपु। अःपु। संगीतया भाषा नं मरु धाइ आः धायेत चाहिँ। अवश्य खः, इन्टरनेसनल ल्याङ्ग्वेज खः। छि आः थ्व दकलय् लिपा धाये, छि नाप थौं यक्व न्ह्याइपुक खँ ल्हाःबलय् जुल, मस्यू खँ नं यक्व सिल छि स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं। तर थ्व झ्वलय् छि स्वयाच्वनादीपिं हनेबहःपिं भाजु मय्जुपिन्त गु छि फ्यान नं दइ खने मदय्क या वय्कःपिन्सं छु धाइ दइ? व हे न्हाचः जिं मांया खँ खः थें छुकी, थःत छुकी इन्ट्रेस्ट दु उकी लगे जुयादिसँ। न्हू जेनेरेसनयात धाये जिं, मखु ला, छुकी छितः इन्ट्रेस्ट दु उकी जुल कि चाहिँ छि अवश्य नं सफल जुइ। जितः न्हापांनिसें चाहिँ संगीतय् एकदमै मोह दु, जिके फिल्म प्रति या संगीत प्रति एकदम मोह दु। जि अय्‌जुया चाहिँ क्यासेट पसः तया, अय्‌जुया डिजाइनर जुया, फोटोग्राफर जुया, अय्‌जुया जिगु हिसाबं चाहिँ जि सफल नं जुल थें च्वं। अय्‌थें चाहिँ छितः नं, छितः छुकी इन्ट्रेस्ट दु व हे ज्या यानादिसँ। मांबायु प्रेसरय् मखु, छि थःगु स्वतन्त्र हिसाबं छितः छुकी इन्ट्रेस्ट दु, छितः छु जुइ मास्ति वः, व हे जुयादीसा चाहिँ छि अवश्य नं सफल जुइ थें च्वं का जिगु बिचारय्। यक्व सुभाय् दु, छिसं ई बियादिल, आपालं सुभाय् दु छितः। सुभाय्। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं तसकं न्ह्याइपुक भचा बिस्कं खँ ल्हाःबलय् जुल वय्कः भाजु अनिल स्थापित जु नाप। गु वय्कलं थःगु जिन्दगीया खँ, या गुकथं वय्कः डिजाइनर लाःगु खः, वय्कःया मांया खँ, थीथी खँ वय्कलं कनादीगु खः। अवश्य नं झी छु जुइ, गय् जुइ, छुं नं धाये मफु। तर म्वातले झीसं चाहे नेपाल भाषा जुइमा, या छगू बांलाःगु ज्या यानादिसँ, थःगु नुगलं छु बांलाः थें च्वं, व ज्या यानादिसँ। थ्व हे धासें जिपिं सकल पुजायात उजं बियादिसँ। लिपा हाकनं नापलायेगु जुइ। सदां नेपाल च्यानल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। नेपाल च्यानल एप्स नं छिकपिन्सं डाउनलोड कयादी फइ। थ्व हे धासें सेलेब्स टक टाइम ज्याझ्वः मार्फत उजं फ्वनाच्वना। थौंयात बाय्, सुभाय्।